डेग में बनथे ना ते सब्जी अति मिठाथे, काबर के ओमा खलबल चुरथे बढ़िया। का करत हवे? कोन रे, अतके स्लो मोशन में गोठियात हे? वो हमर अटकहा भाई गोल्डी पूरा। कहाँ रे अनमन भाई? स्पीकर में करे हन, सबके सब सुनत हन। हाँ, त कल सबके सब ला 9 बजे नर्सरी पहुंच जाना है पिकनिक। अउ आज संझा आके पैसा जमा कर दहा। अरे अच्चू भाई, 200-200 रुपया लागी एक झन ला। हाँ रे साला दतला। यार भाई, लेकिन 200-200 रुपया नहीं हो पाही यार। हे, देखा, देखा, तभे तो कल पनीर कुकरी अउ मछरी बनही पिकनिक में। ये तो उसने में तो बढ़िया जुगाड़ करे बर लगही। अउ 200 नहीं। ना हंसिया, ना टंगिया, ना लौड़ी, अच्छू अउ बच्चू के जोड़ी। ना हंसिया, ना टंगिया। हाँ, त कहाँ जाबो पिकनिक एसो नया साल में? पूरा आसपास के एरिया ला सब कोती ला घूम के आई गे हन। ए पाती ना भाई अच्छू बच्चू, नया साल में पिकनिक मनाए हमन पुरी चलथन पुरी। हैं? साला करिया, पुरी जाबे? साले, ये कोला खाले पिकनिक जाथन त 50 रुपया देहे में तोर फटत रथे। हाँ हो, अब पुरी जाबो कहत हस। अरे भाई करिया काका, पुरी पिकनिक जाबो ना, त 5, 6, 7 हजार खर्चा आ जाही एक आदमी के भाई। त साले दार वाला त मोला कंगाल समझथस। बोरा बोरा पैसा है मोर करा, बोरा बोरा। खड़े खड़े खरीद दहा तोरा में है। हाँ? अरे भाई करिया काका, मोर कहे के मतलब उसने नहीं है भाई। साला दार वाला त हमेशा मोर बेइज्जती करत रथस, मैं जानत हा। ए साला चांदी के चैन पहिन डारे त तोर ले पैसा वाला कोई नहीं समझथस का रे? बाबू करिया काका, मतलब बोरा बोरा पैसा। खड़े खड़े खरीद दहा तोरा में है। अरे भाई, मोर कहे के मतलब उसने नहीं है यार। अबे मैं सब जानता तोर कहे के मतलब ला। तोर गोठ मोला एक ठो नहीं सुहाय। ओ भइगे, भइगे, चुपे रह बे साले करिया। तुई मन ला कुछ आइडिया बताही कबे त तुई मन लड़ाई झगड़ा होके चालू हो जाथा। हाँ, वो देहे आथे भैरा बाबा, ओकरे करा पूछथन। अउ गा भैरा बाबा कहाँ? काका बेटा कहाँ? हाँ? का बात करथा निपोरवा हो? 15-20, 20 साल के जवान डउका लोग हो गए हो, तुमन ला पाप कथा रे। निपोरवा हो, तुमन मोला पाता ते जवान मनखे मन ह। ये दे देखत नहीं हस, मोर गोड़ म सूजन हो गए हे। चप्पल पहिने नहीं सकत हं, खाली पैर घुमात हं। ये भैरा बाबा ला नाने कबे त ताने सुनथे। ए, काका बेटा ताना मारत ह? मैं कोई ला ताना वाना नहीं मारत ह गा। मैं काबा कोई ला ताना मारा बाबू हो? सही तो कहा था बेटा हो, जवान डउका लोग हो गए गा तुमन हा। अब बचपने सही लइका नहीं या, जवान हो गया, कोन पाए सकी तुमन ला? अउ एक तो मोर सियनहा शरीर। अगा भैरा बाबा, हमन ना एकरा बैठ के पिकनिक जाबो कके प्लान बनात हन। का कह बेटा? अगा भैरा गतर के, एकरा बैठ के हमन पिकनिक जाबो कके प्लान जमात हन, पिकनिक। नवा साल आथे ता। अच्छा ठीक ठीक बेटा, पिकनिक पिकनिक बनाओ गा बेटा, बनाओ ना गा, जाबो पिकनिक, काबर नहीं जाबो गा? त कहाँ जाबो कहा था बतावा? अगा भैरा बाबा, हमन हा पिकनिक जाए के प्लान बनात हन ना, त करिया काका टूरा हा कहत हे, किल्लू मनाली नहीं तो ना पुरी जाबो कहत हे। का कहे बेटा, किल्लू मनाली जाबो, वो भी टूरी लेके? हाँ, बने तो सोचे हा, बने रही बेटा। ए का कहथे ना, महू चल दिहा, महू आज तक एको टूरी मन संग पिकनिक नहीं गे हा। अउ ओतको म किल्लू मनाली कथा जाबो निपोरवा, अति मजा ही। कतक कतक मिलाए ब लागही बतावा? तोला कुछ मिलाए ब नहीं लागे भैरा गतर के। ए, का कहे बेटा पैरा? ए, निपोरवा हो, पैसा नहीं लेवा, तेला मानत हमें हा। अउ पैरा काबा मांगत हे, तिहू ला जानत हमें हा। पैरा में भात साग रांधबो कहत हुआ तुमन हा। ए, अच्छू, ये तो सफा लेस दी रे हमन ला। लेवा ना बेटा हो, मैं ना लकड़ी दे रहा तुमन ला, लकड़ी। अगा बाबा, ते कुछु लेके मत आबे, मैं प्लान ला डिसाइड कर डारे हा। हमर गांव के नर्सरी मनाबो कल पिकनिक ला। गाय घर के नर्सरी जाबो कहत हा, वो ठीक है, ठीक है। अबे अच्छू, भोभलाव मन ला फोन लगा के पूछ लेना बे, उहू मन जाबो कहत रहिस हमन के संग मा। हाँ, हाँ, अच्छा बकरा याद दिलाए, रुक लगात हूँ। साला तो खखरई खुखरई बंद कर तो बे भोभला। हाँ, बता ना भाई, कल पिकनिक जाबो कहत हन, जहाँ तुमन तीनों कोई हमन के संग मा। कब जाबो? कल जाना है, कल। त कतका कतका रुपया पैसा मिलाए लगही भाई? सबके सब जतका झन जाबो, ततका झन 200-200 मिलाबो। तुमन जहाँ ना तीनों कोई। हाँ, चल देबो। हाँ, त ऊ ठेकला अउ दतला ल घलो बता देबे। तीनों तीनों एक जगह निहारिच करे ये दे। स्पीकर में करे हन, सबके सब सुनत हन। हाँ, त कल सबके सब ला 9 बजे नर्सरी पहुंच जाना है पिकनिक। अउ आज संझा आके पैसा जमा कर दहा। अरे अच्छू भाई, 200-200 रुपया लागी एक झन ला। हाँ रे साला दतला। यार भाई, लेकिन 200-200 रुपया नहीं हो पाही यार। हे, देखा, देखा, तभे तो कल पनीर कुकरी अउ मछरी बनही पिकनिक म। ये तो उसना म तो बढ़िया जुगाड़ करे बर लगही। अउ 200 नहीं, 300 के जुगाड़ करे बर लगही। काबर कि हमन पीने खाने वाला हन। हाँ, अउ तोला अलग से अपन पर्सनल पीना हे त तोला 100 रुपया अउ जुगाड़े बर लगही। हमन सादा सरबत आन, सिर्फ मुर्गा, मछली अउ पनीर खाथन। हाँ भाई, चलबो कल। बहुत दिन होगे, कोनो कोती नहीं गे हन। ओकरे बर तो तुमन ला याद कर लेथंव कहे बे। हाँ भाई, ठीक करे, ठीक करे, इसने याद करे करे यार। कुल मिला के कै झन होथन यार? अभी सिर्फ तीने झन, तुई मन ला जोड़े हन। हाँ? देखा, देखा भाई, माहौल जमावा यार। बने 12-15 झन जाबे तभे बने लागथे। हाँ, हो जाबो बे, ओतका झन, टेंशन मत ले। मैं बनात हंव ना प्लान। ले चल ले, रखत हंव। हाँ भाई, ठीक हे। अउ याद से ना, पैसा ल संझा जमा करे जाबे। तुमन तीनों कोई के 600 रुपया। हाँ भाई, ठीक हे। हाँ, ले चल, ठीक हे, रखत हंव। हाँ भाई, ठीक हे, चल, चल, गुड बाय। कइसे बे अच्चू, का कहिस रे ओ मन ह रे? हाँ, बन जाही कहिस हे। पैसा वाक जुगाड़ वानी होथे कहत हे। मैं कहे संझा कसनो करके दिहा। सब के सब 200-200 मिलाबो, नर्सरी जाबो। हमरे गांव के नर्सरी जाबो पिकनिक का यार। हाँ, ज्यादा दूर चोचला नहीं करन, सामान वामान ला डोहारे में भारी चोचला होथे। हाँ, हाँ, ठीक कहत हस अच्चू बच्चू भैया। ज्यादा दूर ला पिकनिक जाबे त पानी वानी डोहारे में भी दिक्कत होथे। हाँ, तैं कल सब बोरिया बिस्तर ला पैक करके रखबे बारूद। हमर घर वो करहिया डेस्की हे ना बड़े बड़े। हाँ, हाँ। वो सब ला धर ले रबे, वो एक ठन डेग ला भी धर ले रबे। अरे भैया अच्चू, त डेग ला काय करबो ओतके बड़ ला? वो छोटे वाला ला धरबे ना, जेमा 12-15 झन के खाना बन जाथे। हाँ, हाँ, ठीक हे। अबे अच्चू, डेस्की में ना भात ला बनाबो, डेग में ना मुर्गा मछली ला बनाबो, ज्यादा मजा आही। हाँ यार, डेग में बनाबो भाई सब्जी ला। डेग में बनथे ना ते सब्जी अति मिठाथे, काबर ओमा खलभल चुलथे बढ़िया। का करत हवे? कोन रे अतके स्लो मोशन में गोठियाथे? वो हमर अटकहा भाई गोल्डी पूरा। कहाँ रे अनमन धाय? हाँ? काय करत ह, कहत हबे ये कर बैठ के? बस पिकनिक के प्लान जमात हन। हाँ? साले करिया काका, इतना मारिया ना। मोर स्टाइल मारबे ता। अउ कहाँ पिकनिक जाबो कहत ह? महू ल बतावा। हाँ, हाँ, हमू जाबो। हाँ, तोरो नाम लिखा गे, तहूँ 200 देबे बस। सब झन 200-200 रुपया मिलात हन। हमन तीनों भाई के ना 600 रुपया होही, मोर अउ बच्चू अउ बारूद के। हाँ, हाँ। हमन तीनों कोई 600 देबो बे गोल्डी। हाँ, हाँ, ठीक हे ना, महू दे दहा। कब जाबो पिकनिक? का जाना हे, आज संझा पैसा जमा कर देबे। हाँ, ठीक हे, ठीक हे। अउ हमू जाबो। तैं पिकनिक जाए के टेंशन मत ले रे भाई पादो। तोर अउ मोर ला 400 दे दिहां मैं हा। तोर अम्मा यानी कि मोर मौसी ला ओ दिन के फोन लगा के 500 रुपया मांग डारे हंव मैं हा, हमन पिकनिक जाबो कके। हाँ? त कंसाका भैया, तोर 200 ला देथस, तिहू ठिन सीखे। मोर 200 ला देथस, तिहू ठिन सीखे। अउ तैं तो मुनसोर अम्मा करा 500 रुपया मन सांगे हस। त वो 100 रुपया अउ कहाँ हे? साला पादो, जबान लड़ाथस अपन ले बड़े करा। मौसी मन कमाए खाए गे साला दिल्ली, तोला हमन करा छोड़ के। फोकट में पलत हस तैं हमन के घर में, तेला भुला गे तैं। ओतका दूर ले तोर अम्मा मन करा फोन पे करवाए हंव मैं, पिकनिक जाबो कके, तेकर चार्ज ला कोन दिही? लेकिन करिया काका, फोन पे करौनी तो मात्र 20 रुपया लागथे, 1000 रुपया निकलवाबे ता, लेकिन तैं तो सिर्फ 500 निकलवाए हस। हंसाहो, त 80 रुपया अउ कौन सा हे? हाँ? साला पादो! साला तैं मोर भाई अस रे भाई, मोर मौसी के बेटा। सगे भाई ले ज्यादा मानथंव मैं तोला। हाँ? साला सगे भाई समझथंव मैं तोला, तैं मोर कर 80 रुपया के हिसाब पूछथस। अउ मैं तोला वो 80 रुपया ला काबर नहीं देथंव जानत हस भाई रे? तैं वो जाल वाला वीडियो में ना बीड़ी सिगरेट पी देथस, तेकरे नाम से नहीं दे रहेंव। अउ मैं नहीं चाहत हंव मोर भाई ये बीड़ी सिगरेट अउ गांजा वा पिए बर सीख जाए कके। अउ तैं हा 80 रुपया ला खा दिस करिया काका भैया कके मोर ऊपर शक करत हस। अउ 80 रुपया खा भी दहा त कोई बहुत बड़े बात नो हे भाई रे। काबर कि 80 महीना ले ज्यादा तैं हमर घर हस। 4-5 साल ले ज्यादा हो जाए तोर दाई ददा ला हमर घर छोड़ के तोला कमाए खाए जाए। आज तक हमन तोर दाई ददा करा कब्भू तोला पोसत पालत हन कहिके खर्चा पानी बर पैसा नी मांगे हन। अउ आज मैं तोर 80 रुपया ल भसका लेंव, तैं मोला बहुत बड़े चोर समझ ले। हे, अउ वो पैसा ला मैं भसका के रखे नी हंव रे, चुपचाप धरे हंव। काबर कि ना नवा साल आत हे, त मोर गर्लफ्रेंड ला कछु गिफ्ट दिहां कहिके। हे साले करिया, तोर डौकी ला गिफ्ट देबे त अपन पैसा के दे ना। वो बिचारा के दई ददा मन कमाए खाए गे दिल्ली, ते मन कभी कभार के पैसा भेजत हे, तेला तहूं धर लेथस। अबे तहूं तो पिकनिक जात हे ना संग में हमन के। अउ बाबू रे, वो 80 रुपया धरे हे ते मोरेच बनो हे, वो पादो बा, पूछ ले। साला ओकर बाबू भारी खतरनाक हे। एकर बाबू जानी ना कि इहां ले फालतू घूमथे कहिके, स्कूल विस्कूल पढ़े नी जाए कहिके। त एकर बाबू दिल्ली, जम्मू कश्मीर कोनो कोती रहे, सूटी धर के ही रेंगत रेंगत तोई करा ले। त मैं एकर बाबू ल बतावा नी कि तोर बेटा इहां फुल घूमत हे कहिके। हंसव, हंसव काका, भंसैया झन सन बताबे। रंसक ले 80 रुपया तो तोरेच हे। हाँ, देख। बाबू रे, एकर बाबू मन कभू भी फोन लगाथे ने, एकर बाबू अउ दई, त मैं कह देथंव, तोर बेटा फुल पढ़त हे कहिके। कइसे भाई रे पादो? हंसव, हंसव काका, उन सुसने कहे कर। लेवा यार, अच्छू बच्चू भाई। मैं संझा आत हंव पैसा लेके। अबे भैरा बाबा ला ना संग में लेगबो, पैसा वैसा नी मांगबो। हाँ, हाँ, ओकर करा का मांगबो, डोकरा ढाकरा करा। एक तो इसने सुनाय नहीं तरीका से बिचारा ला, ये कछु कछु काम वाम ला करे लाग दियो करा बढ़िया। हाँ, हाँ, लेकिन मोला तो उसना नी लागत हे कछु काम करही हे कहिके, बल्कि अउ उल्टा काम ला बढ़ा दिही कस लागत हे। अब कसनो रहे ना बे साले बारूद, पारा मोहल्ला के बाबा संग में ले जाबो त का होही? हाँ, हाँ, लेवा यार, ठीक हे, मैं संझा आत हंव पैसा लेके। हाँ, हाँ, ठीक हे, जा। हाँ, तो संगी हो, वीडियो बहुत ज्यादा लंबा होथे, वीडियो कइसे लगिस, लाइक करा, कमेंट करा, अउ मिलथन एकर अगला पार्ट में। अउ जेन मन ह ये चैनल में नया हे, ते मन वो सब्सक्राइब के बटन दिखत, तेला एक लात मारा, चाहे एक मुटका मारा, कसनो भी करा, लेकिन वो बटन ह दब जाना चाहिए। तो मिलथन एकर अगला पार्ट में, देखे रहा, तब तक के लिए बनत रहा, मजा आ रही देखिया तो। हाँ, हाँ, कोन कोन नया साल में पिकनिक जात हा, ते मन कमेंट करा संगी हो। अउ जेन जेन मन के नाम लेना हे, ते मन वीडियो में कमेंट करा अपन नाम ला लिख के।